ब्रेकिंग न्यूज़ आहे अवासा शेयर कंदासीं। कंदकोट में गुज़िरियल ॾींहुं मारिजी वियल प्रोफेसर अजमल सावंत जो क़त्ल केस 12 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे तव्हां सां शेयर कयूं पिया। FIR में एजाज़ सुंदराणी, फरमान अली राणो सुंदराणी, महेंद्रो सुंदराणी, बख्त अली, वाहिद बख्श सुंदराणी, मोहम्मद अली सुंदराणी समेत 10 सुञातल ऐं ॿिनि अणॼातल जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। दहशतगर्दी एक्ट तहत दाख़िल केस मक़तूल जे भाउ अशरफ सावंत जे फरियाद ते दाख़िल कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे तव्हां सां शेयर कयूं पिया। कंदकोट में गुज़िरियल ॾींहुं मारिजी वियल प्रोफेसर अजमल सावंत जो केस 12 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। आवाज़ न्यूज़ रिपोर्टर अहमद अली मुगल खान जी। अहमद अली, वधीक छा तफ़सील आहिनि? जी, कंदकोट ए सेक्शन थाने जी हद शाले वारे इलाइक़े में गुज़िरियल ॾींहुं क़त्ल थियल प्रोफेसर अजमल सावंत जो केस सुंदराणी बिरादरी जे 10 ॼणनि एजाज अली, फरमान राणो, महेंद्रो, बख्त अली, वाहिद बख्श, सैफल, गुलाम मुस्तफ़ा राय, मोहम्मद अली अणसुञातल मथां दहशतगर्दी एक्ट जो केस दाख़िल कयो वियो आहे। ए सेक्शन थाने ते मक़तूल प्रोफेसर अजमल सावंत जे भाउ अशरफ सावंत जी फरियाद ते केस दाख़िल कयो वियो आहे। जी, वॾी महिरबानी अहमद अली।